भजन रुआ गईनी हमारे भाई कैसन आपके अंतः मन से एगो आवेलन संवेदना जागृति पैदा भइल, का अनुभूति भइल आपके? सबसे पहले आप सब तमाम जितना भी ये वीडियो के माध्यम से हमने तीनों भाई के देखा था आप सबके प्रणाम बा और आशीर्वाद के कामना बा। आज करीबन 2-3 घंटा में हमने एगो गाना गैनी है देवी गीत, और बहुत ही अच्छा गीत बा। आप सब सुने और प्यार आशीर्वाद दी हमने सब पे। और बड़ा दिन से मन में रहे कि प्रभाकर भैया हमारे खातिर कुछ ऐसा बनाइए कि यही खातिर आ रहा आके आज हमने के गाना रिकॉर्ड कैनी है। बहुत अच्छा गाना बा, आप सब सुनम तो जरूर बताए। देखिए कौन भैया आइल बनी जेकर बेंजू के अलग खनक रहे हर में संगीत में, तो भैया के भी प्यार सने और एक गीत में बेंजू यहाँ के बजावत नहीं। तो हालांकि अभी हमनी के डमी रिकॉर्ड कर ले बानी बेंजो हम खुद से बजा के, लेकिन ओरिजिनल बेंजो पवन जी डब करा। हेलो नमस्कार प्रणाम, हम बानी मुकेश राय और आप सबके बता दी कि आज हमनी के बानी जा आरा सर्किट हाउस के बगल में त्रिताल स्टूडियो में, और हमारे बड़का भैया प्रभाकर भैया जेकर गीत संगीत में वो अलग पहचान बा, गायकी से लेकर के म्यूजिक के दुनिया में भी अपने गांव गलियारा सहियारा गांव से ये गांव के शब्द उठा के या भोजपुरी के जौन गाँवी चीज होला वो चीज के भी आज भोजपुरी के मर्यादा में रख के गीत संगीत के आप सब तक परोसीला। तो बड़ा हमके गर्व होला कि हमारे क्षेत्र से बानी, फक्र के साथ कहिला कि प्रभाकर भैया बानी। आज हमने के बिक्कू भाई हमारे छोट भाई जेके हमेशा से आप प्यार देते आ रहल बानी, आज इतना सुंदर देवी गीत के रिकॉर्डिंग भइल कि आप तक पहुंची तो आपके दिल और कान के कौन प्रिय जरूर बनी। अब हम चाहम कि प्रभाकर भैया कुछ 2 लाइन ये वीडियो जो जाई हमारे मुकेश राय पेज पर सब लोग प्यार देवेला, और कुछ गीत संगीत जो आज रिकॉर्ड भइल बिक्कू बाबू के वो बारे में 2 लाइन तनी कुछ कही। बहुत ही मार्मिक गीत बा, एकरा के लिखले बानी सोनू संदील भैया, और हमनी के बहुत मेहनत से लगभग 3-4 घंटा मेहनत करके रिकॉर्ड करनी जा बिक्कू भाई के आवाज में, और बहुत शानदार गीत बनल भाई, और बहुत ही रेयर कंपोजिशन बा जना के हमनी के उठा के और एकरा के देवी गीत के रूप में, हालांकि है पारंपरिक आरती, तो हमनी के प्रयास ये है बाकी ये गीत ज़्यादा से ज़्यादा सफल बनो। मेहनत भइल बा तो आप सबके हाथ में, बाकी एकरा के कितना आशीर्वाद प्यार हुआ सबे देता नहीं। खाली गीत एगो बन गिला से सफल ना होखेला, अगर रउआ सबे एकरा के प्यार देव तो हमनी के हृदय और भी ज़्यादा मजबूत बनी कि अच्छा काम कर जाओ, अच्छा गीत बनावल जाओ, अच्छा संगीत के साथ जुड़ल जाओ। हमनी के तो प्रयास ही है बा, बाकी बिक्कू भाई तो हमनी के स्टार बोले और इनका के रुआ सबे जितना दुलार प्यार देवे नहीं हर गीत के, ये कामना रही कि आप सब एक गीत के भी ज़्यादा से ज़्यादा सुनी और मने आशीर्वाद दी रुआ सबे, ये कामना रही। धन्यवाद। अब हम हमारे भाई शिव कुमार बिक्कू भाई मगध के धरती से जरूर बाड़न, लेकिन आरा जेकर कर्म भूमि बा, आरा से एगो पारिवारिक लगाव जौन बा वो है आरा के माटी पर आज वही खाती यहाँ का स्टूडियो में आइल बनी और मैंने एगो प्रयास ये रहेला कलाकार के कि ज्यादा से ज्यादा मेहनत होके और वो गीत रुआ सबे के सार्थक करे के बा। बाकी हमनी के मेहनत तो करते बने जा, बाकी सार्थक और रुआ बिल्कुल करे। पवन भैया बानी अब 2 शब्द कुछ कही है वीडियो में, आगमन भइल अचानक, हम सब भी आज खुश भइनी जा। गाना संगीत मतलब सब लोग एक होके अगर करे तो सब लोग के दिमाग लगेला और अच्छा बनी जी। सब लोग अपन दिमाग लगाई हुए। चलिए बहुत बहुत आभार। सब लोग लगन से काम करके दी, अच्छा चीज के सुनी, अच्छा चीज परोसल जाता तो ओह के भी समझ ही रहुआ, आप सबके समझल बहुत जरूरी बा, क्योंकि आप नहीं समझेंगे तो फिर आप कहेंगे कि ऐसा आ रहा है वैसा गीत आ रहा है। जैसे सावन में प्रभाकर भैया कि लगभग सभी कलाकारों को हम सुने कि वो गाए हैं मजनुआ हमार देवघर गइल जल ढारे बाबू सोना जादू टोना पर, लेकिन अभी हमके उम्मीद बा कि जौन आज देवी गीत रिकॉर्ड भइल प्योर पारंपरिक आरती के ट्यून बा, जौन हम भी सुननी है 2-4 लाइन, बड़ा अंतर मन मंत्रमुग्ध भइल, तो वो सब चीज के रूप से प्यार स्नेह दी तब जाके भोजपुरी बाँची। खाली सोशल मीडिया पर लिखे से कमेंट करे से भोजपुरी के रक्षा ना हो सकेला, अच्छा चीज ना बच सकेला, अच्छा चीज के सपोर्ट करे के बाद बाकी मनोरंजन के ख्याल से आपके लोकगीत भी आगे आई। चलिए यही तरह बढ़िया गीत हिट होला, हिट बढ़िया गीत होला, बाजेला बढ़िया गीत। हाँ।
कागज लहकी बुताई वाह, वाह। जब एक खाली कोयला धरी नु हां तो कुछ दिन एकत्र वाली सही बात देखिए कितना मार्मिक बात बड़ा दूर से कहनी पवन भैया। चलिए बहुत बहुत धन्यवाद। हर हर महादेव, जय माता दी। भजन रुआ गईनी हमारे भाई, कैसन आपके आज अंतः मन से एगो आवेलन संवेदना जागृति पैदा भइल, का अनुभूति भइल आपके? सबसे पहले आप सब तमाम जितना भी ये वीडियो के माध्यम से हमने तीनों भाई के देखा था आप सबके प्रणाम बा और आशीर्वाद के कामना बा। आज करीबन 2-3 घंटा में हमने एगो गाना गैनी है देवी गीत, और बहुत ही अच्छा गीत बा। आप सब सुनी और प्यार आशीर्वाद दी हमने सब पे। और बड़ा दिन से मन में रहे कि प्रभाकर भैया हमारे खातिर कुछ ऐसा बनाइए कि यही खातिर आ रहा आके आज हमने के गाना रिकॉर्ड कैनी है। बहुत अच्छा गाना बा, आप सब सुनम तो जरूर बताए। देखिए पवन भैया आइल बनी जेकर बेंजू के अलग खनक रहे हर संगीत में, तो भैया के भी प्यार सने और एक गीत वीडियो में बैंजो यहाँ के बजावत नहीं। हाँ। तो हालांकि अभी हमनी के डमी रिकॉर्ड कर ले बनी हाँ। बैंजो हम खुद से बजा के, लेकिन ओरिजिनल बैंजो पवन जी डब करा